छोड़लेतै। आज मिलो कि हम बता दे हियै कि तो हमरे डारे भोरी भोरी चल गेला खेतवा पर काम करे। आज अच्छा से हम ओकरा आज काम करवा दे हियै। ई पतिया नतिया हमरा दुर्गतिया कैले है, अपने जुअन गोरले है लुधियाना, अहुमा से फोन करके कहा कि खेती कर ली है, चाहे तो खेती कैसे करवा ली है। आई है भाऊजी, रात पहुनवा के फोन करके कौची कहला हूं है? तो पहुनवा से हम करे कौची कहे गेली, हम कुछ तो ना कहे गेली बाहे। ना तोरा जुगुर रात फोन करला थू ना ले ना बतियाले हु राते। हम फोन ना करे गेली बाहे, ओने से फोन नन दोसिया तो करला तू ने, आ कहल खु ना कि ए भाभी हमरा झुमकी से बात करावा तो हम यही इतना तो कहलियो कि ए जीजा ना हमरा नंदे से पटावा ना हमरा सासे से पटावा, हम बात ना करइबो। तू ना शिकायत करला हूं है, तू ना हमरा बारे में बोलला हूं है कि नंदी कुमारे से बदमाशवा हमरो से बड़ी लाड़ा हलवा। तोरा के कहलावा है कि हमरा ऐसे कहला के? तोरा भौजाइया तो नहीं हरवा से फोन करके कहला थुन है। उ त घर फोड़नी है, उ चला है घर फोड़ी, आ तू कहची हा जे दूसरा के बात पर लेके है हमरा से लड़े? हमर दुश्मन तो तू शुरुए से हला, वो अभी भी हा ना कुआरे में एको पैसा लगाला और ना शादी होए के बाद एको पैसा लगावी था। काहे नहीं तू कहची हमरा से चाहे था? अरे जा सोहा है एको ठोप। अरे कौची चाहेंगे कि तू घर बिगाड़ ऊपर लगे, हमर बेटिया के ना बसे दे में हैं? तेरे हम कौची कहले ही तोर बेटिया के से बतावा ना। तू सांझे पहुनमा से फोन करके कौची कहले कि खराब है हैं, और तू बड़ी चिकन है। अरे हम काहे लागी कहे जाइबो, आ तू बोली था से तू बड़ी चिकन हा, से लाए खेतिया में लड़े ज्यादा बोलबे है का ना। अगर मैं ये चल छोड़ी घर आओ, इधर आओ तोरा कुदरवा मुंह लगल बोले है, मुंह लगल हमरा भी। तोरो आज के बाद का दी थी वहां हम समझला ना, हम मर्दाना जी को तू फोन करके बतिया ना सका हा। अरे जा हम बतियाई जाही बा कि तोरा खतरा फोन करे आवा तू हमरा भी। चल के मैं ये चल घरे, आज के बाद तू कारे शिकायत अब हम तोरा बताएबो। कहां से तुम? अरे जा ना झूठो के खाली अइले हमरा भी भाषण दे। करे बहन करे, अब की हमर ससुरा सास न न विदा करकै तब की जम के लड़ाई करबै। हाँ मगर डरो लगी है, मान लिया जाए कि अगर लड़ गए, अगर नहीं विदा करा तो फिर झुमकी जैसन हमरा मेहरारू नहीं मिलेगा। अच्छा जैसन होते वैसन करल जैते, आउ का जैसन हवा बहती वैसन में बहल जतै। तो तू मारबे रे ललटेनवा झोंठा ना? हां त मार मार के देखना कि हम तोरा बताइए दैथियो। अब मार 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 ना, तू हमरा मार देले, तू हमरा मार देले, देखो आ मार हमरा चुप दिलो रे जान, तो चुप दिलो हां क्या करी है ना ना बोल चुप दियो। अरे बाप रे बाप, ये तो हमरा सपनों में न छोड़े, हकीकत में तो मारबे करे है। देखा ना नरेटिया चाप ले, लगता है कि हमेशा दिमागवा पर हमको चढ़ैले रहता है। हम ससुरारी रहे कि हम चल जाए ना, रहेंगे कि जगह से देखा जाएगा। बहन के रे उठाई आई कि ना उठाई आई, इन्हें को उठाई लिया मारे लगे। अच्छा तो करेजा पर पत्थर रख के हम उठा ही देगी, जे होती से देखा जाते। ये झुमके झुमके ए झुमके, तोरा कहलू ना खाना बनावे। हम सपना में ना आयोगे, हम सच्चो में ही आओ, सपना में तोड़ के झुमकी। सच्चो में तू आल हा? हां जी तू सच्चो में आल हा त हम सपना में मारे थली केकरा जी? त तू धंगा चाहे केकरा के, हमरे ना कि आओ दूसरा कोई के, त हमरे धंगा चले होवे। ताई रे कोढ़िया जुआ ढाना, त तू हमरा ही आले है काहे लगी? तोरा ले जाए लिए आओ काहे लाइली है? हम ना जाए बाऊ, कह दै छिया ना कह जाबे, लेके हम जाबो बरियार रे। हां हां त तनी लेके चल, हमहू देखला दहिया। अच्छा चल त चल। अरे हट ढाना कहिने जुड़ावे लखे हमरा ले जा। तू ना चल बाहे, कह दै तू कि जैसे आले ना चुपचाप चल जो, बता दै छिया। पक्का रे तू हमरा जोरे जमे गए? हम के ही करा दे, तू हमरा ले जाए ले। तू मन में हारू है। बाप रे बाप, नहीं हारवा जही ते एकर मेहरारू हो जाहिया, और ससुरारिया में रहा ही ते एकर ढोलक रहा है जे जब चाहे तब पीटत रहा है। आ तू गए तू हमरा छोड़ दे तू तो बंदरा जैसे हमरा नचावते रह ते कुछ ना हैं। हम कह देलियो ना कि तोरा घर ना जबू तो ना जबाओ। अरे हम लेके जाबो त जाबा। हां त आवा हियो मैया के बुला के ले ले तब तोरा बताता। अरे जाओ ना मैया के बुला के लेके आओ चाहे भैया के बुला के आओ चाहे बप्पा के बुला के आओ फैसला होतौ त होतौ आ तोरा हम ले ही के जाबाओ। हां प्रणाम भौजी। खुश रह। आय भौजी ओकर मनवा में कौची चलित रहा है हैं? काजनी बाबू तनी सुख तू फोन करके हमरा कहला। हाँ। कि तनी झुमकी से बात करावा। अच्छा। से तो माई बेटी मिल करके हमरा नोच ले लो हम एकरा में ना कुछ बोल सकही और ना हम बता सकही। एकरे बहन के रे हमरे ने लगा है कि भौजइयो से ओकरा ना पटाई। देख देख कोढ़िया जोन ढाना कुतवनिया ना गोरले हो हमरा ले जा लगी। देखा तो मर्दाना के कुत्ता कहतई देखी था ना मैया झूठा बोली था। हाँ तो बढ़िया लगी था ना तो बजावा ताली बजावा ताली। अब आइए तो तनी लाजले हां जो चल जो हमरा दुरुआ पर से कुतवा ना जब गया जब तू कुतवा कहे देले है ना तो अगोरबा दुआरे अगोरबा तो दुआरे how Basu सी रोटी ना तो लाओ खा जो। अरे बोलबा कुछ कोई ना कौची बोली तू बोले लग रहे दला। अरे विदा हो तो कि ना ना विदा ना होत बा भेज दी तोरा मारे कुछ लागी बटियावा हैं केने मार दिली है तोर बेटिया के टूट फूट गेलो है। तू ना मारल है ना मारल है हैं ना मारल तू देखा तो भर ना लोटा पानी से बेटी के कम मार देलो से टूट गेले त केने मुचकल हवा टूटल हवा देखाइए तो हम काने मुचकल है से अब दिखा रे दिखा। अरे जोर जुअन ढाना तू तो मारा पीटा है और दुख दर्द न देवे है एगो हमर मां है कि दवाई बीरो करा के हमरा ठीक कर दे है त ठीक हो गेले त चल तोर दुआरी पर अब तो हम लातियो देवे ना जइबो ना जमे ना रे ना पक्का ना जमे तू गए कहली ना ना हमरा जोन से हाथ जो। ए बाबू ए दारू नु काम पी के है हैं जे जखनी से नौटंकी करी था तू दारू ना बरंडे पी के आइली है। लक्षण देखलावे हमरा भी नहीं लगते ठीक लगी था ना देख चपलवा का देखो कि जो चल जो ना जवाब जब तक तू ना जबेगा त ना जवाब कैसन थेथर दामाद खोजले हल के मैया। अरे हम का जाने के लिए झोला वाई करिया टाके के ई करियाट के करियाट तो है एकर लक्षण करियाटे है। अरे जा इतने तू लुर गरे हल तो गोर लेके काहे न खोज लाला ई करियाठा फाते एकरा काला हाथ धरा दलाला। अरे हमरा बूढ़ा देखला के ले ही ले गेल हम तोरा से हमर बेटी के हाथ धरै छी हल। बाप रे बाप ई बुढ़ाहुरी अपन बेटी के गलती ना ठहरा सकहौ लेकिन हमरा ढुकले दिन से गलती ठहराबैत हे जाय दही ठहराबै त ठहराबे दही जे अपन दामाद के नहीं जे हमरा हो जइतै। त तोरा का कहना कि करियाठा जोरे एकरा विदा ना करबा? विदा ऐसे ना होतवा पंचायती बैठावा मुखिया सरपंच तो लिखा पड़े होतवा सुनला। हां त करबावा हम का डराई थी हो हां हमरा गलती ना है त हम डराब काहे लगी। चल मैं चल घरवा अब चुपचाप तू घरे चल जा अकल पंचायती होतवा न तब आई है तू। त ससुरारी है त हम ना रहम ससुरारी में हां। बाहर जो धान चल निकल निकल कल ये जो है तो ससुरारी हमारा ना रहम पहले ना जब बढ़ाने बढ़िया दे चल जो ना तो। त तू ना रहबे त हम भौजी चल रहम जो ओकरा ही चल गेले ना तो पंचायती में हो तो कह दे खिया ओकरा ही ना जाबे तो जो रहबो यहीं सुतबो जो। अजय भौजी अजय तोरा ही जगह खाली है बा ना हमरा ही जगह उगा ना बा एगो रूम है हमरा आओ। अच्छा जा जगह ना आवा तब भोजन के व्यवस्था है बा। हां त तोरा खाना खिया के तोर मेहरारू सास से हम लड़ाई लेउ ना। ए जी तू जा जी सारा जमाना दुश्मन है तो जा जा जा। अरे बैग में हम छेना लाए हैं कोई देखा है जे? अरे बैग में हम काला जामुन लाए हैं कोई देखा है जे? एक बहन के रे बार बार चिल्लाई थी कि बैग में मिठाई लाए हैं कोई देखा है जी? बैग में बर्फी लाए हैं कोई देखा है जी? ना देखला तो मत देखा लावा हम खा ले। एक बहन के रे देखेगा कौची पूरा बैगे गायब है। अच्छा तो हम ले आते हैं बैगवा जाके न पप्पा मारे लगेगा। सुत बेटा जैसे सुतल है ना ललते वैसे सुता रहा। चल ना रे कोरिया चल मुखिया के सामने कुछ फटल फटल बोलबे ना तो लोला पूछ देता। तोरे काहे को मुखिया चिन्ह होगे हमरा ना चिन्ह है हैं? आ ना चिन्है त कहबे ना कि हम झुमके के मर्दाना ही। ना हमर मर्दाना कहा था नामो मत ली है क्या तोर मर्दाना ही आओ ले बौ का कर मैं। अरे थेथराहा आगे थेथराही अब देखी त कह के छोड़ दे लगे पिटावे लक्षण है तो पिटावे ना तब मुखिया पहले लचकूच हो गेले है पिटाइत पिटाइत की पिटावो तो पिटावो मगर नहीं है छोड़बो लेके जेबे करबो। आहू आहू ना प्रणाम मुखिया जी। खुश रहो खुश रहो मुखिया जी खुश रहो खुश रहो। बैठा मैं ये बैठू। ए बाबू मर्द लोग के बैठा इधर है जनानी के बैठा है चलाबा। हां हमारा औरत है तो हम साथे ना बैठा। देखी तो मुखिया जी यही लक्षण है कोढ़िया के लक्षण का बात गाब है क्या तब तो हम खराब हो रे बुढ़बा कहीं के अरे बैठे के छु हम तब मैं हरुआ को छोड़ को ना बैठूं। अरे छोड़ ढा ना तोर मुखिया जी काहे ना तुम तो सामान ना राम रे राम कैसन लतखोर है हट बुगा। ए मालिचान तनी मार तका चाल आठवी का दोनो सुनी थौ आ केने जाना है मुखिया जी एने तू यही सब के भागी है पिटाएबे तबे तू शांत होबे। प्रणाम मुखिया जी। प्रणाम का सरपंच साहब कखनी फैसला होते यती गरी बंदूक लेके एलु तब लेट पे ठोक नहीं जा रहे यही कोई सिस्टम है सरपंच साहब तो सवेरे आलू करबो टाइम से। प्रणाम सरपंच। खुश रहिए। प्रणाम सरपंच साहब। खुश रहो बाबू खुश रहो। चलिए जी अब सरपंच साहब भी आ गए अब अपना अपना मैटर यहाँ रखिए। मैटर ये है ना सरपंच साहब कि ये मेरा पति देव जी हैं ठीक है और जब से शादी हुआ है तब से मुझे आपको पैसा नहीं लगाता है। ये सरपंच साहब अरे कहला कि हमको पर बंदूकिया तान ले है हम कौन सा गुनाह किए हैं? सरपंच साहब से ज्यादा जैसे तैसे बोलेगा ना तो तुरंत उड़ा देंगे। अरे जैसा मसीहा है मुद्दा पर आओ। अरे कौन बड़ा मुद्दा है सरपंच साहब हमको विदाई करवा दीजिए हम अपना मेहरारू के लेके चल जाएंगे घर। हम इस ढाना के साथ घर नहीं जाएंगे और नहीं इसको साथ रहेंगे मुखिया जी। मैया तो दूसरा तू ब्याह करवा। नहीं मुखिया जी हम दूसरा ब्याह भी नहीं करेंगे। तो कहाँ रहबा मैया? हमार नैहर है ना वही हमें काफी है। हाँ लड़े लगी रहती शादी हो गई तो ससुराल में रहे लगी तो नैहर में ही रहती। मैंने 4 दिन से और बेटी आली है और तोरा बड़ी दुख तकलीफ होइत हौ हैं? अरे दुख तकलीफ में ना साथ दे आदमी मुखिया जी तीजा में तब लड़ा थी ना चलावा थी या नैहर हमनी नहीं मेहरारू हमनी सब दिन नैहरे जाई थी लड़ झगड़ के। एक नंबर बात तो बोल रहे हैं मैया एकदम सोच समझ के बोल रहे हैं। अरे ये कोची एक नंबर के बात बोलता थी नहीं तो हमरा देख के हमेशा जारित रहा थी। अरे मैया ढेर दिन नैहर में रहला पर मनमुटाव हो जाए तोर ससुरार हबा ना जाके तोर हम ससुराल जाके बस और रह। बासे लगी तो हम बास जाते हली एकरा ही कहिए लेकिन ये जोन ढाना हमरा मारमार के नैहर भगा दे है। अच्छा ये बताबा कि एकर घर में लड़ाई झगड़ा होबा है लड़ाई झगड़ा होवे त का मतलब रूस के नैहर भाग जा है कम से कम मानस कला की सीखा। आ तू देख बाबू तोरो बड़ी गलती में देखी थी। हमार गलती ना रहा है मुखिया जी सारा सारी गलती एकर रही एकर एकर। अरे भैया भैया देखो हमर जीवन हथवा लार लार के बोले त हथवा आड़ दो वो तोड़ दिया हां तोड़ दिया फूल बच्चा खा देबी गया कौन ढाना तहिने देख लाओ मुखिया जी। देखे देखे तुमको गलती है अब बेचारी क्या क्या मुहूर्त अब फुटता क्या तू देखा रे एक नंबर गद्दार ये है आदमी। अरे ताली एक हाथ से बता रहे दो हाथ से बता रहे हैं सब बदमाशी तुमको देख रहे हैं हम। अब तो करो ना मुखिया जी फैसला जे कर लागे वो करा फैसला तो है करती बाबू कि तोरा घर पर ही जातो जातो मुखिया जी। हां जातो भला मुखिया जी। अरे सुना और अभी तू मारपीट कर ही तो देख ले बंदूक घरवा पर चढ़ के मारता हूं सुन ले ना मुखिया जी नानी हमर मारो के हम मारे जाइए ना मार मुखिया नहीं हो। ए चल बैठ रख लेडी पीछे दूर रह। देख मैया एकरा सब समझा बुझा देलु है एक वार्निंग भी दे देलियो अब मारपीट ना करतो जो तो आराम से रहेगा ना। ऐसे हमर बेटी ना जात मुखिया जी पहले बॉन्ड बनावा कि हमर बेटी के ना मारा हम तो मारा तो थाना में लेके सीधा में हेल जेबै। अरे तो दम दे ना बाजी तो विश्वास ना बा एक बार करके देखा ना जी। ओके मैया एकरा पर एक बार मार खाली भूत फटा तब ना हमर बेटी के हजारों बार मारा है बेटी के जब तब मारित रहे। अभी समझा देलिए अब ना मारता बा छुछुंदरा पर छाछ होता है। अरे हम ना मारेगा रे ना मुखिया जी अपने के कसम खाए कैसी के हम ना मारबै। ये काम कर तू 5 बार कान धर के उठ बैठ कर तो। बस इतने मुखिया जी। अरे एकरा लगे तो हम समुद्र में कूद जेबे मुखिया जी। 1 2 5। ए मरबू ना कि कनमा धरन हाथ रे 3 का 5 बोला है रे। हैं उठ फिर से कर, उठ अब फिर से कर। तो 3 होला बा ना। ना अबरी से शुरू से कर। 1 2 3 4 5। देख मैया 5 बार उठ बैठ कल को है, अब सुधर गलो ना। ई पहले हमरा से माफी मांगाओ। अरे माफी गोर धर के माफी मांगे छी रानिया, हम गोड़ में धर के भोग पी गई। हां बेटा तू पास जा, बढ़िया सुनिया जा। अब चल नहीं। अच्छा चला ना, चला एकरी बहिन के अब की ऐसन मारबो ना कि पानी ना पार होतौ। ई पंचायती तोरा ही ना, अब की हमरा ही होतौ। ले रानियो चप्पलवा पहन लेगे, ला पहन ला, इहो बला में पहन। ठीक है प्रणाम मुखिया जी। खुश रह मैया। प्रणाम सरपंच साहब जी। खुश रहिए। प्रणाम मुखिया जी। खुश रह, खुश रह। प्रणाम सरपंच साहब। खुश रहो। प्रणाम मुखिया जी। खुश रह। प्रणाम मुखिया जी। प्रणाम सरपंच। खुश रह मैया, खुश रह। तो जा हियो मुखिया जी। तो जबर त लड्डू बाटी थवा, जा जा घरे पर। प्रणाम मुखिया जी। खुश रह, प्रणाम सरपंच साहब। ना मुखिया जी, अरे अपने अपने खाई टेंडर पास कर, मुके एक आध को हमनियो के देब हूं। सरपंच साहब पंचायत हवा एक है, लेकिन दोनों के विभाग बांटल हवा। तू जाको ने न्याय करा, हम तो नलिया सोलिंग लगा दे। हाँ मुखिया जी, सुने में तो आ लेकिन 10% से तो 15% नहीं था।